तुम्हारी जीत है इसे मिटाने की तो मेरी भी जीत है इसे पाने की। सिर्फ एक बार तू मेरा बच्चा पैदा कर दे, उसके बाद तुझे घर से क्या अपने जिंदगी से बाहर निकाल के फेंक दूंगा। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। और आज के ई वीडियो में हमनी रिव्यू करे जा रहल बानी फिल्म प्रेम की पुजारन के जोन ऑफिशियल ट्रेलर आयल बा, जो में खेसारी लाल यादव, यामिनी सिंह और रक्षा गुप्ता जैसन कलाकार बड़े। ट्रेलर देख के एक गो बात मन में आवेला कि कब सुधरी भोजपुरी वाला सब। जी हाँ, कब सुधरी एगो फिल्म बनावेला सब, ओमे दो चार गो फिल्म फेंट के एगो नया फिल्म तैयार कर देला। और वही तरीका से ई फिल्म में भी कल गेल बा। आप लोग जो आदमी सब देख ले कि सलमान खान के फिल्म शादी करके फंस गया, जो कि यूट्यूब पर बिल्कुल फ्री में उपलब्ध बा, उहे फिल्म के सस्ता कॉपी ई फिल्म के कह सकतानी। जी हाँ, आधा स्टोरी जोन फिल्म के बा उहे फिल्म से उठावल गईल बा कि एगो लड़का होला, लड़की होला, लड़का लड़की से शादी कर लेला और शादी के बाद लड़की जोन बा ऊ चाहेला अलग होके के, लेकिन वो तब तक वो प्रेग्नेंट हो जाला और प्रेगनेंसी के समय ही ई समझौता होला कि तू अपन बच्चा रख ले बा और हम तोहे तलाक दे के, यानी कि लड़की कहला चल जाएम, अलगे हो जाएम। तो उहे ओकरे बाद के स्टोरी बा कि का फिल्म में दिखावल जाला। आप लोग जाके वो फिल्म देख सकतानी, यूट्यूब पर पूरा फ्री में उपलब्ध बा। तो ओकरे से इंस्पायर्ड ई फिल्म बा जो कि आप लोग देख सकतानी। यामिनी सिंह वो लड़की के किरदार निभा रहल बारी, शिल्पा शेट्टी वाला, और खेसारी लाल यादव जी सलमान खान भैया के रूप में बड़े ई फिल्म में। तो कब तक आप लोग ई कॉपी वाला फिल्म बनाते रहम, कब तक 20-20 साल पुरान ई फिल्म बा, 20 साल लगभग हो चुकल बा उ फिल्म के बनला, और उ फिल्म के कॉपी अब बनावल जा रहल बा। यानी कि 20 साल पहले जोन दर्शक उ फिल्म के देख चुकल बाड़े, उहे दर्शक अब ई फिल्म के देखे खातिर उत्सुक हुई हैं। तो बहुत ही ज़्यादा दुखी होला मन कि भोजपुरी इंडस्ट्री में आज भी ऐसा फिल्म बनेला जो ना के कोनो सर और पैर ना होला। बाकी गाना के बात करी तो गाना ठीक ठाक बा, आप लोगन के पसंद है। कुछ गाना बहुत अच्छा भी बा, कुछ ठीक ठाक बा, लेकिन स्टोरी जोन बा वो लगभग 70 से 80% उहे जगह से उठावल गईल बा। और जोन रक्षा गुप्ता बाड़ी वो शायद खेसारी लाल यादव जी से फिल्म में प्यार करेली, ई एगो थोड़ा से अलग से एंगल जोड़ दियल गईल बा, जो कि आप लोगन के ट्रेलर में नज़र आ जाई। बाकी फिल्म जब रिलीज़ हुई, आपके मन हुई तो जाके देखम सिनेमा हॉल में, ना मन हुई तो यो कोनो बात ना कहे से कि जाके सलमान खान के फिल्म देख ली। आधा से ज़्यादा एंड सीन आप लोगन के होई में पता चल जाई, कैसे कि एंडिंग पूरा सेम टू सेम उहे दिखावल गईल बा जैसन कि हमें ट्रेलर में लागल, उहे फिल्म वाला एंडिंग शो करल गईल बा। बाकी आप लोगन के अगर ये रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दें। भोजपुरी से जुड़ल तमाम खबर लेके आते रहम आप लोगन खातिर नया नया अपडेट। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।